सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुड फ्राइडे आज है, चर्च में होए विशेष प्रार्थना। लोकसभा चुनाव लेल दोसर का चरण लेल नामांकन शुरू। बिहार में महागठबंधन के बीच सीट के बंटवारा पर बन गेलक हे सहमति। राजद 26, कांग्रेस 9, भाकपा माले 3, सीपीएम सीपीआई एक-एक सीट पर लड़तन चुनाव। गिरफ्तार केजरीवाल के कोर्ट सीएम पद से हटावे से कैलक साफ इनकार। विश्वविद्यालय के कुलपति अफसर कोई न पहुंचलन, शिक्षा विभाग बोलैलक हल दू दिवसीय बैठक। एनडीए के नेता बिहार में करतन संयुक्त रूप से प्रचार। स्वदेशी विमान एलसीए मार्क 1A के ट्रायल सफल रहल। गोविंदा एक बार फिर से राजनीति में उतरलन, ऊ शिवसेना शिंदे गुट में होलन शामिल। माफिया मुख्तार अंसारी के हृदय गति रुके से हो गेल मौत। चीनी कंपनी पाकिस्तान से धीरे-धीरे बोरिया बिस्तरा समेट रहल हे। फिलिस्तीनी सेना इजराइल पर कैलक हे हमला। ओने रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी हे। गया लोकसभा सीट लेल आखिरी दिन 19 प्रत्याशी भरलन अपन नामांकन, जेकरा में हम के जीतनराम मांझी आउ राजद के उम्मीदवार भी हथ शामिल। बथानी के आदमपुर गांव में जगदीश मांझी के ओझा गुनी के शक में पीट-पीट के कर देवल गेल हत्या। होली के बाद गया जी जंक्शन पर भीड़ बढ़ गेलक। बांके बाजार के कैकन गांव में सियार के आतंक मचल हे, कैकन आदमी के सियार काट लेलक हे। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में कल राजस्थान रॉयल दिल्ली के हरा देलक। मैड्रिड मास्टर्स के फाइनल में पहुंचलन पीवी सिद्धू। नितिन मेनन लगातार पांचवा बेर इलीट एम्पायर बनल रहतन। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।